जय सेवालाल भाई साहेब, ये दुनियाम तो दुखी सबच छ, पण जे सेती जास्त दुखी छ, डिप्रेशनेम छ, जे से काही हनु एकदम तंग आव के छ, वो लोकुन मन केरो छ, तमेन जर कोई बोलेन न मळरो वे, केनी दुख तमार कितवारो कोनी वे, तो सरळ सरळ मार DM मा आओ किंवा कमेंट बॉक्स मा आओ, तमार जे भी दुख वे, जे भी परेशानी वे, आणि जे भी तमार समस्या वे, वो DM मा लख दो। सब लखन ताणी A to Z लख दो, कनु काई वियो, काई वियो, सब लख दो। म ऊपर एक स्पेशल व्हिडिओ बनाना, म तमेन सोल्युशन कूचू। आणि जर जर जास्तीत जास्त DM एर म रिप्लाय दूचू, टेन्शन मत लो तम। मन जतरा समजच आणि मन जतरा तमेन केतो आय समजान ताणी, उतरा समजान तमेन केरे कोशिश करूचू म। का की आजकाल छे काही दुनिया छे काही एकदम मोबाईलेम गुता गी छ। कोई केरी वात सांभळरे कोनी। तो मन वाटच की म सांभळ सकूचू तमार वात, तो तम मन DM मा जान ताणी कमेंट कर दो किंवा DM कर दो मन, डायरेक्ट मेसेज कर दो मन। जे भी तमार समस्या वे जको सबेर मेसेज आलो छ मारे माई। तो जे मेसेज जको तम वॉइस ती भी कर सको छो आणि लखन भी कर सको छो। तो तमार छोटी ती छोटी समस्या आणि मोटी ती मोटी समस्या सब मन के सको छो तम। तमार भाई समजन ताणी, तमार काही समजन ताणी, पण तम मन कमेंटेम के दो किंवा DM M के दो तमार समस्या काई छ। और जास्तीत जास्त समस्यार उत्तर देर कोशिश करूचू म। आणि हा, ई मार सेकंड ID छ, ये पर से काही म असे समाज सेवा करेवाळो छू आणि समाजेर जे प्रश्न छ वो सोडेवाळो छू। तो हे ID न तम छे काही टॅग कर मेलू छू, दसारी कोनी टॅग कर मेलू छू, ID न छे एकदम फॉलो कर लो, वाट देख लो, का की ये पर आयवाळा छ तमार लाईफ ती रिलेटेड आणि मार अनुभव अनुसार व्हिडिओ आयवाळा छ। जय सेवालाल, जय याडी जगदंबा।